नमस्कार संगवारी हो, स्वागत आप सबके हमन के यूट्यूब चैनल मा। तो संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो एक बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म अउ ये हवय संगवारी हो, जेकर आप मन सब के सब बहुत ही बेसब्री से इंतजार करत हो। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हूँ मोर छइहां भुइयां 2 के अपार सफलता के बाद सतीश जैन जी एक बार फिर से लेकर आत हवय संगवारी हो मोर छइहां भुइयां पार्ट 3। जी हाँ संगवारी हो, फिल्म के बारे में पूरा जानकारी देबो आप मन ले वीडियो में, तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए। साथ ही साथ चैनल में हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिए, काबर कि आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आते रहथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देरी नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो स्टार्ट करथन। तो जैसे कि संगवारी हो, आप मन सब के सब जानत हव कि मोर छइहां भुइयां पार्ट 2 जो कि बहुत ही अच्छा खासा कलेक्शन करे हवय, छत्तीसगढ़ के टॉप 5 में संगवारी हो अपन जगह बना चुके हवय सबसे ज्यादा फिल्म कमाई करने वाला में। तो यही सब ला देखते हुए संगवारी हो, एक बार फिर से सतीश जैन जी लेके आत हवय, जेमा के मेन कलाकार में हमन ला देखे मिलही छत्तीसगढ़ के सुपरस्टार मन कुरैशी, दीक्षा जायसवाल, दीपक साहू, इल्सा घोष अउ लक्षित झांझी। जी हाँ संगवारी हो, लक्षित झांझी के मोर छइहां भुइयां पार्ट 3 में एंट्री हो चुके हवय। अउ ये कहानी संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हूँ, जहाँ से मोर छइहां भुइयां पार्ट 2 खत्म होए हे, वहीं से संगवारी हो ये मूवी के कहानी ला आगे बढ़ाए जाही अउ एमे एक अउ नया लीड हीरोइन के रूप में आप मन ला देखे मिलही। त ओला अभी नया भर्ती किए गए हे। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हूँ, फिल्म अवइया हवय संगवारी हो 16 मई 2025 के। अउ एकर ट्रेलर आप मन ला बहुत जल्द देखे मिल जाही संगवारी हो अपन यूट्यूब चैनल एवीएम में। हो सकत हे संगवारी हो ये मूवी के जो भी गाना, ट्रेलर वगैरह हवय, वो सब चीज ला ओमा अपलोड किए जाही। अउ साथ ही साथ संगवारी हो ये मूवी के बारे में अउ अच्छा खासा डिटेल देखे बर चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहिहा। जब भी ये मूवी आही संगवारी हो, हमन आप मन के बीच में ये मूवी के जो भी जानकारी रही सब ला आप मन के बीच में वीडियो बना के हमन प्रकाशित करते जाबो। अउ साथ ही साथ आप मन बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये मूवी के बजट कतका हवय, कमाई कतका हवय, सब चीज के बारे में भी आप मन ला डिटेल देखे मिलही। त चैनल सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुला। साथ ही साथ संगवारी हो, ये मूवी के बारे में एक वीडियो बना चुके हवं, त आप मन ला एकर ज्यादा जानकारी देखना हवय त आप मन जाके वो वीडियो ला भी देख सकत हव। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहो हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।